मसीह यीशु के अजीम और जलील नाम में आपकी सलामती हो। मेरा नाम पादरी प्रोफेसर टोनी विलियम है। हम रोज़ों के अय्याम में हैं और खुदावंद के कलाम में से हम लगातार एक दूसरे से सीखने की कोशिश कर रहे हैं। आए हम आज का हवाला हम खुदावंद के कलाम में से देखेंगे। यूहन्ना का इंजीली बयान उसका चौथा बाब और उसकी 35वीं आयत की तलावत हम खुदावंद के कलाम में से करेंगे। खुदावंद के कलाम में यहाँ पर लिखा है, क्या तुम कहते नहीं कि फसल के आने में अभी 4 महीने बाकी हैं? देखो मैं तुमसे कहता हूँ कि अपनी आंखें उठाकर खेतों पर नज़र करो, फसल पक गई है। खुदावंद के कलाम के पढ़े और सुने जाने पर उसकी बरकत हो। इंसान होते हुए हम अपनी ज़िंदगी में जो भी सोचते हैं वो कभी भी कामिल तौर पर दुरुस्त नहीं हो सकता, क्योंकि हमने कई मरतबा अपनी गुज़िश्ता नशिस्तों में इस बात पे बड़ी तफसील के साथ गौर किया कि हमारी अक्ल, हमारी सोच, हमारा जो भी इस दुनिया में समझने का पैमाना है उसकी एक हद है और हम उस हद से आगे नहीं जा सकते। जब हम खुदावंद के कलाम को देखते हैं तो मसीह खुदावंद यहाँ पर एक इंसानी सोच की जो बुनियादी गलती है उसके ऊपर उंगली रखते हैं और उसकी तरफ इशारा करते हैं। जब भी हम खुदावंद के कलाम में से मसीह यीशु की दूसरी आमद के बारे में बात करते हैं तो आपको 2 धड़े मिलेंगे। एक वो जो कहते हैं कि बस मसीह खुदावंद की आमद नज़दीक है, इतनी नबूवतें पूरी हो गई, ये हो गया, वो हो गया। जब कोरोना वायरस आया तो आपको याद होगा कि लोगों ने कहा कि ये फ़लाँ प्याला है, ये फ़लाँ मोहर है जो खुल गई है और अब बस बड़ी जल्दी सब कुछ होने वाला है। और लोग ऐसे थे जैसे बिल्कुल वो तैयार हैं कि आज मसीह आ जाए और वो उसके साथ रवाना हो जाएं। तब भी जब लोग कन्फ्यूजन में थे और वो बार बार इस परेशानी में लाहक थे कि कब मसीह ने आना है, कब मसीह ने आना है, तो उस वक़्त हमने उनकी मदद की कि वो खुदावंद के कलाम को गहराई से देख सकें। क्योंकि मैंने आपकी खिदमत में अर्ज़ की कि एक धड़ा ऐसा है जो कहेगा कि बस मसीह खुदावंद की आमद जो है वो आज कल में होने वाली है, लेकिन जो दूसरा धड़ा है वो कहता है कि मसीह खुदावंद की आमद होनी ही नहीं है, ना मसीह खुदावंद ने दोबारा इस दुनिया में आना है। तो इन दोनों धड़ों के दरमियान हमें एक जगह पर आकर एक तवाज़न कायम करने की ज़रूरत है, एक बैलेंस कायम करने की ज़रूरत है। हम इस बात से इनकार नहीं करते कि दुनिया में नबूवतें पूरी हो रही हैं और कौन कौन सी नबूवत पूरी हो चुकी है इसके बारे में हम तभी समझ पाएंगे जब मसीह खुदावंद खुद हमें समझाएगा। वरना हम इंसान होते हुए अपनी सोच, अपनी समझ और अपनी लियाकत के मुताबिक फ़र्क तशरीहात करते रहेंगे, जैसी माजी में लोगों ने की और आज भी लोग करते रहे हैं। लेकिन मैं उस मकतबा फ़िक्र से ताल्लुक़ रखता हूँ जो हमेशा आपकी मदद करता हूँ और ख़ुद भी कोशिश करता हूँ कि हम एक तवाज़न कायम रखें, ना हम इस तरफ चले जाएं जो ऐसे करते हैं जैसे वो बिल्कुल तैयार हैं मसीह की आमद के लिए, और दूसरे ये जो समझते हैं कि मसीह खुदावंद की आमद दोबारा होनी ही नहीं है। हम इन दोनों के दरमियान में हैं। खुदावंद के कलाम में यहाँ पर लिखा है, क्या तुम कहते नहीं कि फसल के आने में अभी 4 महीने बाकी हैं? देखो मैं तुमसे कहता हूँ कि अपनी आंखें उठाकर खेतों पर नज़र करो कि फसल पक गई है। दरअसल मसीह खुदावंद हमें ये एहसास बख्शते हैं कि अपनी दुनियावी सोच, अक्ल और अपनी समझ पर तकिया करने की बजाय अपने आप को तैयार करो। ये बात याद रखें कि जो लोग बहुत आप पे ज़ाहिर करेंगे कि बस वी आर एंड टाइम प्रीचर, हम एंड टाइम के बारे में बता रहे हैं, और उनकी सारी की सारी मुनादी एंड टाइम के बारे में है, और कई दफ़ा वो आपको ऐसी ऐसी अजीबो गरीब मुनादी करते हुए दिखाई देंगे कि आप हैरान हो जाएंगे कि ये मुनादी चल किस तरफ रही है। कई लोग अपने आप को नबी कहते हैं, कई लोग कहते हैं कि जी हम आखिरी दौर के नबी हैं, अब बस मसीह खुदावंद की आमद जो है बस होने वाली है। तो ऐसे लोग जो होते हैं वो हमें कई दफ़ा इतना ज़्यादा परेशान कर देते हैं कि लोग समझते हैं कि बस हमें इस दुनिया से अलहदा होकर बस 2 मिनट में अपने आप को तैयार कर लेना चाहिए ताकि अगर मसीह की आमद अभी हो जाए तो हम उसके साथ चले जाएं। देखें, मैं तैयारी के ख़िलाफ़ नहीं हूँ। हमें हर वक्त, हर जगह और हर तरह से तैयार रहना चाहिए कि मसीह खुदावंद की आमद अगर अभी भी हो जाए तो कोई मसला नहीं, क्योंकि मैं हमेशा ये बात करता हूँ कि हमें अंदर की तैयारी रखनी है। बाहर से हमें शोर नहीं मचाना, बाहर से लोगों को परेशान नहीं करना, बाहर से लोगों को नहीं कहना तैयार हो जाओ, तैयार हो जाओ, तैयार हो जाओ। जब आप अंदर से तैयार होंगे तो फिर आपको कोई फ़र्क नहीं पड़ेगा मसीह की आमद आज होनी है, जनता साल बाद होनी है, या मेरे इस दुनिया से जाने के बाद होनी है। क्योंकि मैं अगर अंदर से तैयार हूँ, अगर आप अंदर से तैयार हैं तो परेशानी की कोई बात नहीं है। लेकिन इस दुनिया की अकल पे, अपनी सोच पर और लोगों की बातों पर
اپنا تقیہ نہ کریں، بلکہ خداوند کے کلام میں دیکھیں کہ ہم کئی دفعہ دنیا کو دیکھ کر اپنی سوچ کے مطابق سمجھتے ہیں کہ دنیا میں ابھی تک مسیح خداوند کی منادی نہیں ہوئی، یہ کیسے ممکن ہے؟ ہزاروں لاکھوں خدا کے خدام ہیں جو آج دنیا میں خداوند کے کلام کو پھیلانے میں لگے ہوئے ہیں۔ آج آپ یوٹیوب کے ذریعے، ٹی وی چینلز کے ذریعے، واٹس ایپ کے ذریعے، فیس بک کے ذریعے، اسٹیٹس کے ذریعے، ریلز کے ذریعے، کون سا طریقہ ہے جو منادی کا آپ نے آج تک استعمال نہیں کیا؟ تو پھر ہم کیسے کہہ سکتے ہیں کہ خداوند کا کلام ابھی تک لوگوں کے اندر پورے طور پر نہیں پہنچا، لوگوں تک پورے طور پر اس کی منادی نہیں ہوئی؟ تو ہم کبھی کبھی انہی باتوں پہ تکیہ کر لیتے ہیں، لیکن وہ یہ کہہ رہا ہے کہ فصل پک گئی ہے، یعنی کہ وقت نزدیک آ پہنچا ہے۔ اس لیے اندر سے تیاری کریں، اپنے آپ کو اندر سے تیار کریں۔ جب ہم اندر سے تیار ہوں گے تو پھر جب کٹائی کا وقت ہے تو ہم کٹائی کرنے کے لیے اپنے آپ کو پیش کرنے کے قابل ہوں گے، کیونکہ آج بھی بہت سارے لوگ ہیں جنہیں آپ نے کلام سنانا ہے، جنہیں آپ نے مسیح کے پاس لانا ہے۔ ایسی روحیں ہیں جن کو آپ نے جیتنا ہے، انہیں کوئی اور جیت نہیں سکتا، ان تک کوئی اور کلام پہنچا نہیں سکتا، انہیں کوئی اور مسیح کے لیے قائل نہیں کر سکتا، کیونکہ ان کی ذمہ داری دے کر خدا نے آپ کو اس دنیا میں بھیجا ہے۔ اور اگر آپ اپنی ذمہ داری کو ادا نہیں کریں گے، آپ جن لوگوں کو بچا سکتے ہیں اگر آپ ان کو نہیں بچائیں گے، جن لوگوں تک آپ کو خداوند کا کلام لے کر پہنچنا ہے اگر آپ نہیں پہنچیں گے، تو یہ ہماری ناکامی ہوگی۔ ہم آج بھی یہی سوچتے ہیں کہ ابھی بہت وقت ہے، ابھی بہت وقت ہے، ابھی بہت وقت ہے۔ یہ بات یاد رکھیں کہ اگر خداوند یسوع مسیح کہہ رہے ہیں کہ فصل پک گئی ہے، تو ہمیں اپنے آپ کو تیار کرنا ہے تاکہ ہم اس کی کٹائی کر سکیں۔ آج پوری دنیا پر بے ایمانی کا ایک بڑا عجیب سا قبضہ ہے جو دن بدن چھاتا جا رہا ہے، ایک عجیب قبضہ ہے جو لوگوں کے دلوں پر گناہ کا اور بدی کا ہوتا جا رہا ہے، اور لوگ بدی کو بدی نہیں سمجھ رہے ہیں، وہ گناہ کو گناہ نہیں سمجھ رہے ہیں۔ اور ہمیں اس ذمہ داری کو لینا پڑے گا، آپ کو اس ذمہ داری کو لینا پڑے گا، تاکہ آپ اس دنیا میں جیسی بھی زندگی گزاریں، لیکن آنے والے دور میں جب آپ مسیح کے سامنے کھڑے ہوں تو آپ کے پاس کچھ نہ کچھ ہو اسے دینے کے لیے۔ اور یہ بات بالکل صاف ہے جو مسیح خداوند نے کہا ہے، جس کے پاس ہے اسے دیا جائے گا، جس کے پاس نہیں ہے اس سے وہ بھی لے لیا جائے گا جو اس کو خدا نے دیا تھا۔ تو اگر آپ کو خدا نے اس دنیا میں یہ احساس بخشا ہے تو آپ کو اور برکتیں دے گا، اور برکتیں دے گا۔ لیکن اگر آپ اس کے کام میں رکاوٹ بنیں گے تو یہ بہت خطرناک صورتحال ہے، کیونکہ خدا رکاوٹ بننے والے شخص کو مچھلی کے پیٹ میں ڈال کے بھی سیدھا کر لیتا ہے۔ آپ اپنے آپ کو پیش کریں، مجھے اپنے آپ کو پیش کرنا ہے، تاکہ ہم سب مل کر یہ نہ کہیں کہ ابھی منادی کی ضرورت نہیں ہے، منادی بہت ہو گئی۔ مجھے نہیں پتا مسیح کی آمد آج ہوگی یا 10 سال بعد ہوگی، لیکن اگر آپ درست طور پر کام کر رہے ہیں تو آپ کو ڈر نہیں لگے گا۔ کرونا آیا تو زیادہ تر لوگ خوفزدہ تھے، لیکن میں نے انہیں کہا ڈرنے کی کیا ضرورت ہے؟ ایسی کون سی بات ہو گئی، ایسا کون سا کام ہو گیا جس کا ہمیں بائبل میں تذکرہ نہیں ملتا؟ وباؤں کا تذکرہ ہے، زلزلوں کا تذکرہ ہے، اس دنیا میں عجیب و غریب کام ہونے کا تذکرہ ہے۔ تو جب یہ سب کچھ مسیح نے پہلے بتا دیا تو پریشانی کس بات کی؟ یہ بات یاد رکھے، پریشانی علم کی نہیں ہے کہ مسیح خداوند نے آنا ہے، پریشانی ہے اس علم کو استعمال کرنے کی کہ ہمارے پاس ہیڈ نالج بہت ہے لیکن ہم اسے عمل میں نہیں لاتے۔ اس لیے جب عمل کی بات آتی ہے تو پھر ہم ڈرنا شروع ہو جاتے ہیں، کیونکہ ہمارا ضمیر ہمیں کہتا ہے کہ جب تجھے کام کرنا تھا تب تو کچھ اور کر رہا تھا، اور اب جب کام کرنے کا وقت گزر گیا ہے تو اب سوائے ڈرنے کے ہم کچھ اور کر نہیں سکتے۔ خدا نہ کریں کہ آپ کو بھی اس طرح کا خوف کبھی زندگی میں محسوس ہو۔ آمین۔